संगी बगारी। तो चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगारो। उषा उराँव, जय धर्मे। चाड़े चाड़े जमोर लाइव बरा, बेड़ा उसे का मंजा केरा। राजेश उराँव, जय धर्मे। लिटिल अंशु, दव पुत बीरी। नीलिमा टोप्पो, जय धर्मे। राजेश उराँव, जय धर्मे। तो गुचा संगी बगारो, नाम ओरे नन्दत। ओरे नन्दत और ओन्टा दव कत्था इदिन भी तेंगोन संगी बगारो का इन्ना ता एन ईरकन। बिरेन्द्र भगत, दव पुत बीरी, ओलगदन जोहार। नंदमणि कुमारी जोहार। तो इन्ना ता ओन्टा दव कत्था तेंगदा चिदन संगी बगारो, एन ईरकन इन्ना ता जे बीए गही एग्जाम मंजकी रहचा मला, बीए गही। पूनम तिर्की, गुड इवनिंग। तो जे निमन इसन सेब्बा सेब्बा मेन्ता नन्तादन मला, अबड़ा दिम इसन बरचकी रहचा है मला, असन बीए गही जे ईरका रहचकन, जे हन्नी रहचा, क्वेश्चन रहचा 1 से 10 नंबर रहचा, 1 से 10 नंबर नू आठ गो जे मेन्ता रहचा, मने नौ गो मेन्ता रहचा, जे पूरा सेब्बा रहचा। से बीए सेमेस्टर 6 गही अक्कुन एग्जाम चलरआ लगी और ये ईरकन से 1 से मतलब 10 नंबर तक ऐसा रहचा, मा बई तुरा रहचा, मुहावरा रहचा, इबड़ा दिम नना कि 10 गो रहचा, यानी कि ने कि मगर ये गही बगैर अक्कुन एग्जाम टूड़ा लगनर मा, अबड़ार अगर एंग्है क्लास 4 चर होते मा, होले जे 1 से 10 गो क्वेश्चन रहचा 1 नंबरिया, अदिन हुरमिन कमचका रहचर होते, ई बग्गे सेब्बा सेब्बा मेन्ता रहचा संगी बगारो है मला, एन्ने मेंजकी रहचा, जैसे ओन्टा अड्डो तरकुटी ते मिन्नुम काली, एन्दरा हिकी, तो ईद एन्दरा हिकी, नीम कमेंट नक तेंगा संगी बगारो, ओन्टा अड्डो तरकुटी ते मिन्नुम काली, ईद एन्दरा हिकी। नीम तेंगा तो ओन्टा अड्डो तरकुटी ते मिन्नुम काली। ईद मेंजकी रहचा अइय्या, है मला। फिर एन्नेम सेब्बा सेब्बा ढेर बग्गे जे हनी बई तुरा मुहावरा एन्ने रहचा, अबड़ा ते मेंजकी रहचा, है मला। तो अदिन बादन का जे जम्मो संगी बगर एरा लगनर मा होरमर गे ईद एसकानुम मला एसकानुम नलख चिओद। अक्कुन बीए नू ने रहचर होते अबड़र गे भी अकय सेब्बा मंजा होते इन्ना ता, इन्ना ता मेन्ता एन घोखोन और बओन। वैसे नीम इसन रअदर राजेश बआलदस चिच सर अकय दव मानिम। ते एन्ने मेन्ता मेन्ता रहचा है मला। सुषमा कुमारी बआ लगी चिच। तो अकय दव तो एन अक्कुन निमन अगर एन आ बीए गही अगर एक नंबरिया मेन्तन एन तेंगोन मा संगी बगरो, अगर 1 से लेकर 10 तक जे जे मेन्ता रहचा अदिन एन तेंगोन, होले नीम 1 से 10 नू दसो गही उतारा ननो चिओर, है मला? दसो गही नीम उतारा ननो चिओर, सही, एकदम मानिम उतारा ननो चिओर। काहे कि आ मेन्ता नुम निमन इसन डेली डेली नन्तादन तो नीम एकासे मल ननोर। तो अगर अदिन भी तेंगोन अदिन दसोन नीम पूरा सही से ननोर एकदम, कोई डाउट मल लइया। और गुचा इन्ना फिर और नन्दत एन्ने, अदी चलते तो प्रैक्टिस नन्ना नम्है फायदा प्लस पॉइंट मना हेलरकी रई, है मला। तो गुचा और नन्दत इन्ना ता नम्है मेन्ता। जैसे अक्कुन एरा नम्है 27 नंबर नू मेन्ता एन ओन्दरकादन इसन, 27 नंबर, हुरमी, फिर उसके बाद बिड़दो बाक, संगी बाक, इबड़ा हुरमी मिक्सिंग रई, है मला। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगना रई। होरमारिन दव कमचकय सर, बअर की रई उषा, दइन बाकदन। तो आदिम रई नमा गे होरमत गे दव बन्नम रई, है मला। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगना रई। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगरो, बेड़ा काना, मंडी ओन्ना, अम्म ओन्ना, झरा ओन्ना। जे कि अक्कुन नीम बई तुर्रन भी, अक्कुन नीम एरदन मला निम्है एतना बढ़िया प्रैक्टिस चलरआ लगी, का नीम 30-40 गो मेन्ता नन्दर, अइय्या खाली ओन्टा दुगो मिस्टेक नन्दर, बाकी बाद हुरमी सही मनी काली। तो अदिन नू एरर की एंगा भी कॉन्फिडेंस चिल बरचकी रई कि नीम जितना रअदर मला टूड़ुर बचुर, अबड़र नीम पूरा एंग कॉन्फिडेंस एन भी रअदन का हुरमी गही उतारा ननोर से, है मला। चले, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा, बेड़ा काना, मंडी ओन्ना, अम्म ओन्ना। उषा उराँव बआ लगी, नवीन भगत जय धर्मे। तो 27 गही मानिम उतारा निम्है बरचा जम्मुर गही एरा लेवा, एकासे के बाते होरदन चैलेंज कि नीम हुरमिन सही ननोर और नीम ओरे तिम सही नना हेलरकदर, है मला। पूनम तिर्की, अड़खा बाना बई तुर्रा गही माने मनो कालो, मंडी ओन्ना, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 28 नंबर एरदत नाम, कड़मा एसरना बई तुर्रा गही माने तेंगा। कड़मा एसरना बई तुर्रा गही माने तेंगा, दुखे मन्ना, सथारना, नलख नना पोलना, बेड़ा एरना। कड़मा एसरना बई तुर्रा गही माने एन्देर मनो कालो। सुषमा टोप्पो जोहार। इदी गही 28 गही उतारा नना, कड़मा बई तुर्रा गही माने एन्देर मनो कालो, दुखे मन्ना, सथारना, नलख नना पोलना, बेड़ा एरना। तो इदी गही माने मनो कालो संगी बगरो, कड़मा एसरना बई तुर्रा गही मानिम उतारा मनो कालो 28 गही, A मनो कालो संगी बगरो, है मला, दुखे मन्ना। इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, दुखे मन्ना मनो कालो। अन्नेम नाम 29 नंबर एरदत संगी बगरो, 29 नंबर, कूल नुंजना बई तुर्रा गही माने तेंगा। कूल नुंजना बई तुर्रा गही माने तेंगा, अलखना, बेड़ा एरना, कीड़ा सारना, चीखना। तो 29 नंबर गही उतारा नना संगी बगरो, 29 नंबर गही। 28 गही A बरआ लगी, हाँ, 28 गही मानिम उतारा A मनो कालो, 29 गही उतारा नना। कूल नुंजना बई तुर्रा गही माने तेंगना रई, अलखना, बेड़ा एरना, कीड़ा सारना, चीखना। तो 29 गही C बरआ लगी, एरा लगदन निम्है जम्मुर गही, 29 गही उतारा नना C। तो 29 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो, है मला, 29 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, जे निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव संगी बगरो, कूल नुंजना यानी कीड़ा सारना, है मला। अकय दव पूनम तिर्की भी मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत एरा इसन, 40 नंबर एरदत नाम, 40 मला 30 नंबर एरदत गुचा। अंगली एदना बई तुर्रा गही माने तेंगा। अंगली एदना बई तुर्रा गही माने तेंगा, खिसारना, घमंड मन्ना, जुदा मन्ना, धिराबाना। अंगली एदना बई तुर्रा गही माने तेंगना संगी बगरो, खिसारना, घमंड मन्ना, जुदा मन्ना, धिराबाना। 30 गही D बरआ लगी एरा हेलरकदन एन, सुषमा गही, जमुर उतारना संगी बगरो स्पीड नू एकदम, जितना स्पीड नन्ते कालोर उतना हम स्पीड नम बढ़ते कालोत चाँड़े चाँड़े। अंगली एदना बई तुरा गही माने तेंगा। तो निम्है ढेरे केरमे केरमे धीरे धीरे उतारा बरआ गे रअदन संगी बगरो, स्पीड जैसे एथरा हूँ एथरा ओंगा अन्ने कटना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है धीराबाना मनो कालो, जे जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 31 नंबर एदत संगी बगरो, अलय चलय मन्ना बई तुरा गही माने तेंगा। अलय चलय मन्ना बई तुरा गही माने तेंगा, नलख नना पोलना, बेड़ा एरना, अकय कमिया, कत्था मल मेन्ना। 31 गही उतारा नना, बेड़रस 31 गही C बरआ लगी एरा लगदन एन। अलय चलय मन्ना बई तुरा गही माने नना, नलख नना पोलना, बेड़ा एरना, अकय कमिया, कत्था मल मेन्ना। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। तो 31 गही D बरआ लगी एरा, C बरआ लगी, D हूँ बरआ लगी एरा लगदन एन। तो 31 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो अलय चलय मन्ना। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो C मनो कालो, अकय कमिया मन्ना है मना, अलय चलय मन्ना, अकय कमिया मन्ना मनो कालो इदी उतारा। अन्नेम नाम 32 नंबर एरदत, ओक्का पोलना बई तुरा गही माने तेंगा। ओक्का पोलना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई हिसंगाहा मन्ना, बेड़ा मल ख़क्खरना और कत्था मल मेन्ना, बेड़ा एरना। ओक्का पोलना बई तुरा गही माने तेंगना, 32 नंबर गही, 32 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। ओक्का पोलना बई तुरा गही माने एन्देर मनो कालो। तो 32 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो। ओक्का पोलना बई तुरा गही माने मनो कालो बेड़ा मल ख़क्खरना। इदी गही मानिम उतारा मनो कालो बेड़ा मल ख़क्खरना। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा, बरचा और नाम फिर एरदत 33 नंबर एरदत संगी बगरो, 33 नंबर एरदत, खेबदा चोंड़ना बई तुरा गही माने तेंगा। खेबदा चोंड़ना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई जुदा मन्ना, नाता छुटुरना, मल मन्ना, पचगी जिया। जूली कुमारी दव पुतबे रई। खेबदा चोंड़ना बई तुरा गही माने तेंगना संगी बगरो। जुदा मन्ना, नाता छुटुरना, मल मेन्ना इसन रई संगी बगरो, C number रई मल मेन्ना और पचगी जिया। तो 33 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो अकय दव एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी। खेबदा चोंड़ना बई तुरा गही मानिम उतारा मनो कालो मल मेन्ना मनो कालो संगी बगरो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। फिर उसके बाद नाम 34 नंबर एरदत, 34 नंबर एरदत नाम खल नू मल समना बई तुरा गही माने तेंगा। खल नू मल समना बई तुरा गही माने तेंगा। 34 नंबर, एरा सहा पोलना, तेंगा कत्थन तेंगना, ओना मोख़ा गे मल ख़क्खरना, मलदव नलख नन्ना। तो 34 नंबर गही एन्देर मनो कालो कमेंट ना, 34 गही संगी बगरो। खल नू मल समना बई तुरा गही माने एन्देर मनो कालो। खल नू मल समना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो 34 गही A मनो कालो संगी बगरो, एरा सहा पोलना, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो एरा सहा पोलना, 34 गही मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम नाम 35 नंबर एरदत संगी बगरो, अन्नेम नाम 35 नंबर एरदत, कड़मा सकतारना बई तुरा गही माने तेंगा। कड़मा सकतारना बई तुरा गही माने तेंगा, चोन्हा एदना, बोंगना काना, कोहा नलख नन्ना, धनी आल मन्ना। तो 35 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 34 गही A, हाँ मानिम, 35 गही उतारा ना संगी बगरो, उषा गे लग्गा लगी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी। कड़मा सकतारना बई तुरा गही माने एन्देर मनो कालो तेंगा। ऑप्शन रई चोन्हा एदना, बोंगना काना, सुषमा टोप्पो बआ लगी कि एरा सहा पोल्लना। हाँ, इय्या 34 गही मानिम मनो कालो, 35 गही उतारा नना नीम जमोर। 34 गही सुषमा बआ लगी मानिम। तो 35 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है। इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, धनी आल बन्ना, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, धनी आल बन्ना, इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम 36 नंबर एरदत संगी बगरो, निम्है कमेंट एकासे तनी कुना धीरे धीरे बरई, केरमे केरमे बरई, निमन एन बअदन तनी स्पीड कमेंट नना गे। तीना डेब्बा मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। तीना डेब्बा मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई गोंगोर गोंगोर नन्ना, कत्था मल मेन्ना, नुखरते एकना, फिर कछनखरआ गे एल्चना। सुषमा टोप्पो बआ लगी कोहा नलख नन्ना, इदी गही 35 गही नम्है D मानिम उतारा मनो कालो। 36 गही नना, तीना डेब्बा मन्ना बै तुर्रा गही माने एन्देर मनो कालो संगी बगरो। 36 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना, तीना डेब्बा मन्ना बै तुर्रा गही माने तेंगना रई। तो 36 गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, है मला। 36 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। एरा तीना डेब्बा मन्ना बै तुर्रा गही माने नुखरते एकना। एकासे का नाम भी बआ ओंगदत, नेका उकस तेमन ढिबा कौड़ी होचका रअदस, होले एरदत कि फलनस बरआ हेलरकदस, और नाम एन्देर नना हेलरदत, तीना डेब्बा मना हेलरदत, यानी नुखरआ हेलरदत एरर की, है मला। इदी गही मानिम उतारा C मनो कालो। गुचा, अब नाम अन्नेम एरदत संगी बक। संगी बक एरदत बगरो, और नाम एरदत इसन छठा नंबर इसन एरा लवा, छठा नंबर, जतरा बक गही संगी बक कमआ। जतरा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना, जतरा बक गही संगी बक। ऑप्शन रई करम, पेट, सेंदरा, बेंजा। मुनीश्वर उराँव, दोहाय धर्मेस, दोहाय। तो छठा नंबर गही संगी बक कमआ संगी बगरो, यानी ओन्टम मेंदरना बक, है मला। जतरा बक गही संगी बक कमना रई, करम, पेट, सेंदरा, बेंजा। तो इदी गही नम्है छठा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो। तो संगी बक निमा गे बचना रई संगी बगरो, JSSC CGL नू जतरा सेंदरा मानिम, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है C। अन्नेम नाम सतवाँ नंबर रई संगी बगरो, चाली बक गही संगी बक चाजा। चाली बक गही संगी बक चाजा, एड़पा, पसगी, चूल्हा, बली। तो 7 गही मानिम उतारा मनो कालो कमेंट नना। चाली बक गही संगी बक एन्देर मनो कालो, नीम केतनो भुलरआ बेद्दोर संगी बगरो, कि एम संगी बक मोधरओम कालोम, बिड़दो बक मोधरओम कालोम, लेकिन एन एतना बार रिवीजन ननोन चिओम कि नीम मोधरओम कालोम घोखार की भी मल मोधरआ ओंगोर। आ बग्गे रिवीजन नन्तोन चिओन। तो चाली बक गही संगी बक मानिम एन्देर मनो कालो, इदी गही 7 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, चाली बली, एन्देर मनो कालो, चाली बली मनो कालो। 7 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, D मनो कालो, चाली बली मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत, 8वाँ नंबर एरदत नाम गुचा, चूल्हा बक गही संगी बक टूड़ा। चूल्हा बक गही संगी बक टूड़ा, ऑप्शन रई कंक, पसगी, चौमका, ऊरना। चूल्हा बक गही संगी बक टेड़ा तेंगा, चूल्हा बक गही कंक, पसगी, चौका, ऊरना। पूनम तिर्की चूल्हा चौका बआ लगी। तो 8 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना रई जमोर गे। एरोर होले एन्नेम पता चलरई काले संगी बगरो, है मला, एरोर होले भी पता चलरई काले एन्नेम कि इदी गही मानिम उतारा एन्देर मनो से। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी चूल्हा चौका, है मला। चूल्हा चौका इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम 8वाँ नंबर एरदत, 8वाँ नंबर मंजा केरा, 9वाँ नंबर एरदत संगी बगरो। जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, 9वाँ नंबर एरदत, डहरे बक गही संगी बक तेंगा। डहरे बक गही संगी बक तेंगा, एकना, कमना, जतरा, बाट। तो 9 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई, डहरे बग्गे संगी बक तेंगा, एकना, कसना, जतरा, बाट। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो 9 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D मनो कालो है मला। अरे को एन डहरे बाटे नू पोल्दन एका, एन्ने आयो गर मल बअनर, एंगन जुठो ले होदर नीम, एन डहरे बाटे नू पोल्लेन एका, एन्ने मा बअनर आयो गर। ऋषिकेश राज, जय धर्मे। अन्नेम गुचा नाम 10वाँ नंबर एरदत नाम, 10वाँ नंबर, बीसना बग्गे संगी बक टूड़ा, बीसना बग्गे संगी बक टूड़ा, ऑप्शन रई चाखना, खेजना, होना, खोड़ना। 10 नंबर गही पूनम तिर्की डहरे बाटे 9 गही बआ लगी मानिम। 10 नंबर गही कमेंट ननके, बीसना बग्गे संगी बक टूड़ा, चाखना, खेजना, होना, खोड़ना। तो 10 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। D बरआ लगी एरालदन की B हूँ बरआ लगी एरालदन एन। संगी बक यानी ओन्टम मेंदरना बेसे बक बअना रई, है मला, तेंगना रई। तो 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, है मला, खेजना मनो कालो। 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, खेजना मनो कालो, है मला, खेजना। अन्नेम नाम 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर एरदत ऋषिकेश राजस गही मानिम उतारा बरआ लगी, बेंजा बग्गे संगी बक चाजा, बेंजा बग्गे संगी बक चाजा, चुंजा, पेल्लो, एड़पा, चुमावन। 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। 11 नंबर गही बेंजा बक संगी बक चाजना रई। तो 11 गही एरालदन A बरआ लगी, जमुर गही एरा हेलरकदन एन। तो अकय दव बेंजा चुंजा, पूनम तिर्की बआ लगी बेंजा चुंजा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो संगी बगरो, 11 गही एन्देर मनो कालो, A मनो कालो। अन्नेम नाम एरदत 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर, चाली बग्गे ही संगी बक कमआ, चाली बग्गे ही संगी बक कमना संगी लोहाड़ी, इजना, गुबारी, पली। तो चाली बग्गे ही संगी बक एन्देर मनो कालो कमेंट नना। चाली बग्गे ही संगी बक कमेंट नना संगी बगरो, लोहाड़ी, इजना, गुबारी, पली। तो 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो पली हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन एन, बली हूँ बरआ लगी, और गुबारी हूँ बरआ लगी। तो चाली बग्गे ही नम्है संगी बक मनो कालो संगी बगरो, गुबारी मनो कालो, चाली गुबारी नन्ना रई अक्कुन एंगा गे, एन मा कालोन, एन्ने मल बअनर नम्है अयंग बगर, एंगा अक्कुन चाली गुबारी नन्ना रई, एन्ने बअनर। अन्नेम 13 नंबर एरदत गुचा नाम, 12 गही C मनो कालो, गुबारी। अन्नेम 13 नंबर एरदत नाम, खेती बकम गही संगी बक टूड़ा, खेती बक गही संगी बक टूड़ा संगी बगरो, ऑप्शन रई पति, पटा, पली, बंग। प्रदीप उराँवस गुबारी बआ सकेदव। खेती बक गही संगी बक कमना रई संगी बगरो। तो 13 नंबर गही नम्है मानिम A मनो कालो, है मला। पुष्पा लकड़ा, गुड इवनिंग। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो तेरा गही खेती बग्गे संगी बक टूड़ना रई। तो 13 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A मनो कालो, खेती गही पत्ती, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम 14 नंबर एरदत नाम, केंतेर बग्गे संगी बक टूड़ा, केंतेर बग्गे संगी बक टूड़ा, मदगी, उड्डू, मंखना, चलकी। केंतेर बग्गे संगी बक एन्देर मनो कालो, मदगी, उड्डू, मंखना, चलकी। 13 नंबर गही उतारा कमेंट ना। 13 नंबर, 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो, 14 गही। केंतेर बग्गे एरा हेलरकदन D बरआ लगी, चलकी बरआ लगी, एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही। चले, चलकी बरआ लगी एरा लगदन, पुष्पा लकड़ा D बरआ लगी एरा लगदन। तो रेखा बेक जोहार। अच्छा, उड्डू मने एन्दरा बगरो नेकिम बुझवाना की चिहुट ननके, उड्डू मने एन्दरा मनी, अदिन नेकिम बुझवाना की चिहुट ननके कमेंट ना की। उड्डू मने एन्दरा मनी कल संगी बगरो अदिन कमेंट ना। उड्डू मने एन्दरा मनी अदिन कमेंट ना। केंतेर बग्गे संगी बक मनो कालो संगी बगर चलकी मनो कालो, केंतेर बग्गे संगी बक चलकी मनो कालो, लेकिन केंतेर उड्डू मल मनो, केंतेर चलकी मनो। पहें उड्डू मने एन्दरा मनी अदिन समझाना गे चिहुट नना बआलदन बुझवाना गे। हाँ, ऋषिकेश राज बआलदस दौड़ा बेसे मनी, सुषमा बआ लगी टोकरी परमनी, प्रेममनी कुजूर, ओ लग्गी। तो उड्डू, नीम उड्डू मने एन्दरा मनी और नेकिम बुझवाना की चिहुट ना संगी बगरो। धान मापने वाला। हाँ, चले, होरमर नन्ना नन्ना गही तेंगना की चिहुट नंजकर अकय दव, लेकिन अदिन नाम डौड़ा हूँ बआ ओंगदत, जे डौड़ा बरचा उतारा या तो धान मापने वाला, तो आदिम मनी कले, है मला, मतलब बुझुरआ हेलरकर रअदर इसन एन्दरा बआ हेलरकी रई। मतलब ऐसा मा कि ई बक गही माने मइय्याँ मइय्याँ चिलकाला लगी, मतलब जे मनो आद। खेस नापना वाला, अकय दव, तो अदिन बुझुरदर के मल बुझुरदर बअर की मेना लक्कन। चले गुचा अन्नेम एरदत मुन्दा, 15 नंबर, एरना बग्गे संगी बक तेंगना संगी बगरो, एरना बग्गे संगी बक तेंगना रई, ऑप्शन रई, तोकना, ओथोरना, खोजना, बिड़दना। तो एरना बग्गे संगी बक एन्दरा मनो कालो कमेंट ना, ऑप्शन रई, तोकना, ओथोरना, खोजना, बिड़दना। हाँ, प्रदीप उराँवस बअदस, हाँ, पहिले की बेड़ा नू अदी करेम नाम नपआ लक्कत, है मला, उड्डू करे, एक उड्डू, दू उड्डू, तीन उड्डू, एन्ने नपआ लक्कत। 15 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। एरना बग्गे संगी बक एन्दरा मनो कालो, एरना बग्गे संगी बक। खोजना, 100% भी रअदर नीम कि इदिम सही मनो से। तो अकय दव एरना बग्गे संगी बक मनो कालो, खोजना मनो कालो, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है, लेकिन मानिम उतारा नम्है C मनो कालो, है मला, मानिम उतारा। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत नाम चीखना बग्गे संगी बक कमआ। एरा इसन 26 नंबर रई, 26 नंबर रई, चीखना बग्गे संगी बक कमआ। ऑप्शन रई, बेंजरना, खजरना, ओलखना, ओक्कना। तो चीखना बग्गे संगी बक कमना रई, बेंजरना, खजरना, ओलखना, ओक्कना। ऋषिकेश राज ओलखना बआ हेलरकदस। और जमुर उतारा ना संगी बगरो कमेंट ना जमुर। जम्मोर गे कमेंट नन्ना रई, नेका कोड़िया मल्ला नन्ना है मला। तो इद्दी गही मानिम उतारा मनो कालो C, जे कि नीम जमुर मानिम उतारा हूँ नना हेलरकदर, चीखना बक गही संगी बक मनो कालो, ओलोखना मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, ओलोखना। अन्नेम नाम 27 नंबर एरदत, गड्डी बक गही संगी बक चाजा, गड्डी बक गही संगी बक चाजा। ऑप्शन रई, खोसरा, ढोड़हा, डहरे, उड्डू। तो गड्डी बक गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगर चाजना रई, खोसरा, ढोड़हा, डहरे, उड्डू। 27 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना स्पीड नू। प्रदीप उराँवस ओलोखना मानिम उतारा बरआ लगी। ऋषिकेश राजस तरा नेटवर्क प्रॉब्लम मना लगी एरा हेलरकदन एन। हैं? ओ, एन बअदन जामुर गे मना लगी, निंग्है तरा खाली मना लगी। तो गड्डी बक गही संगी बक मनो कालो संगी बगरो ढोड़हा, जेकनी में जामुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो ढोड़हा, है मला। अन्नेम नाम 28 नंबर एरदत संगी बगरो, पक्सा बक गही संगी बक टूड़ा, पक्सा बक गही संगी बक टूड़ा, चाजना, पेसना, बुसऊ, पच्चो। जे कि ई तनी इम्पोर्टेंट रई संगी बगरो, ई तनी इम्पोर्टेंट रई, इदिन याद उइके, पक्सा बक गही संगी बक टूड़ा। 28 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। 28 गही मानिम उतारा। 27 गही B बरआ लगी एरा हेलरकदन एन, लेकिन 28 गही उतारा नना बलदन। पक्सा बक गही संगी बक टूड़ना रई, पक्सा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो बुसऊ। पक्सा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, C मनो कालो बुसऊ, है मला, अख़ना रई। अन्नेम नाम एरदत 29 नंबर एरदत संगी बगरो, 29 नंबर, है मला। 29 नंबर एरदत, नजैर बक गही संगी बक कमआ। नजैर बक गही संगी बक कमआ संगी बगरो, 29 नू रई। ऑप्शन रई, फौद, सैसरायर, मुक्का और गुंजायर। गुंजायर। तो नजैर गही गुजैर बरआ लगी एरा लगदन 29 गही। तो 29 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो गुजैर, जेकनी में जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो D गुजैर। अन्नेम नाम एरदत 30 नंबर एरदत, धूली बक गही संगी बक कमआ। 30 नंबर एरदत नाम, धूली बक गही संगी बक कमना संगी बगरो। ऑप्शन रई, धुवन, धूली धुवन, खाड़, चलकुर, खल। 30 नंबर गही उतारा नना जम्मोर। 30 नंबर गही उतारा नना, धूली बक गही संगी बक एन्दरा मनो दिम। तो 30 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, धूली गही मनो कालो चलकुर, है मला। 30 नंबर गही मानिम उतारा मनो कालो धूली चलकुर, जेक निम्है मानिम उतारा हूँ बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 31 नंबर, है मला। अन्नेम नाम एरदत 31 नंबर, ओन्ना बक गही संगी बक चाजा। ओन्ना बक गही संगी बक चाजना संगी बगरो, ओन्ना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो चाजर की कमेंट नक तेंगा। ऑप्शन रई, पोलना, मोखना, अरखी, मंडी। तो इदी गही 31 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, ओन्ना बक गही संगी बक, 31 गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, मोखना। 31 गही मानिम उतारा मनो कालो, ओन्ना गही संगी बक मनो कालो, मोख़ना मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, B नम्है मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम एरदत गुचा मुदा उगी बग्गे संगी बक टूड़ा, उगी बग्गे संगी बक टूड़ा, 32 नंबर गही एन्देर मनो कालो संगी बगरो, 32 नंबर गही उगी बग्गे संगी बक टूड़ा, एपटा, जोंखर, उड्डू, केंतेर। 32 नंबर सुषमा के बरआ लगी एरा कदन एन। एपटा, उग्गी एपटा। तो 32 गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। जल्दी जल्दी सर, एन तो पूरा स्पीड नना हेलरकदन, नीमिम कमेंट स्पीड मा नन्दर एरदन एन, केरमे, केरमे, केरमे बरआ चितरा तरे। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, उग्गी बग्गी एपटा मनो कालो। अन्नेम एरदन एन 33 नंबर गुचा एरदत, एगना बग्गे संगी बक टूड़ा, एगना बग्गे संगी बक टूड़ा, ऑप्शन रई खोजना, ओथोरना, कुकोय, चूल्हा। एगना बग्गे संगी बक तेंगना रई, खोजना, ओथोरना, कुकोय, चूल्हा। तो 33 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। वो कभी कभी वीडियो भी स्लो मनी काली बअर कदर नीम। तो 33 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, है मला, B मनो कालो, ओथोरना मनो कालो। एगना गही संगी बक मनो कालो, ओथोरना। अन्नेम 34 नंबर एरदत संगी बगरो, 34 नंबर, खेस बग्गे संगी बक टूड़ा, खेस बग्गे संगी बक कमआ संगी बगरो, ऑप्शन रई खोयना, कुमना, चेड़ना, तीखिल। खेस बग्गे संगी बक एन्देर मनो कालो, चाजा। 34 गही कमेंट ना संगी बगरो, 34 गही, 33 गही B। तो B नीम 33 गही जमोर नन्दर, 34 गही नना बअदन एन। खेस बग्गे संगी बक मनो कालो संगी बगरो, तीखिल मनो कालो, इदी गही संगी बक मानिम उतारा एन्देर मनो कालो, तीखिल मनो कालो। अन्नेम नाम 35 नंबर एरदत, 35 नंबर गुचा एरदत नाम, ससुराइर बग्गे संगी बक टूड़ा, ससुराइर बग्गे संगी बक टूड़ा, ऑप्शन रई नैहर, अकिल, सिंदरी, नासगो। 34 गही D बरआ लगी एरदन, 34 गही D मानिम उतारा मनो कालो, ऋषिकेश राज तीखिल बअर कदस मानिम। 35 गही नैहर, ससुराइर गही नैहर बआ लगी सुषमा। तो ससुराइर बग्गे संगी बक टूड़ना रहचा, तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 35 गही A मनो कालो नैहर, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, इदी गही मानिम उतारा मनो कालो नैहर मनो कालो संगी बगरो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो नैहर, जे मानिम उतारा बरचा निम्है। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा, मुन्द एरदत इसन एरा मेन्ता रई। पहला नंबर, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। ऑप्शन रई उराँव, मुंडा, हो, खड़िया। कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। इदी गही उतारा कमेंट ना, मुरुख सेब्बार एरा कदन एन। 1 गही A बरआ, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो उराँव, जेक जम्मुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम दूसरा नंबर एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, चीनी, डच, तमिल, भोजपुरी। तो दूसरा नंबर गही भी उतारा कमेंट नना संगी बगरो। दूसरा नंबर गही भी उतारा कमेंट नना। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो दूसरा नंबर गही मानिम उतारा मनो कालो एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, तो इदिगही मानिम उतारा मनो कालो तमिल मनो कालो संगी बगर, इदिगही मानिम उतारा तमिल, जेकनी मा ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम तीसरा नंबर एरा संगी बगरो, तीसरा नंबर एरा, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके, एकदा हिके संगी बगरो, सिंदरी, इन्ने एलता, नम्है एड़पा, खल्ली अयंग। चलो उतारा नना चाड़े चाड़े स्पीड नू। तीसरा नंबर गही B बरआ लगी, B है। इन्नेला, इन्नेला अकय दव मानिम, मानिम दव उतारा बरआ लगी। चले, नीम एरा संगी बगरो, सिंदरी पुथी ने टूड़चकी रई कमेंट नू तेंगा तो, सिंदरी पुथी ने टूड़चकी रई कमेंट नू तेंगा। तीसरे नंबर गही सिंदरी पुथी ने टूड़चकी रई अदिन हूँ कमेंट नू तेंगा। फिर नम्है एड़पा ने टूड़चकी रई अदिन हूँ कमेंट नू तेंगा। फिर खल्ली अयंग ने टूड़चकी रई अदिन भी कमेंट नू तेंगा। चाड़े कमेंट नना तो एरदन एन। बस एन बुझुरना चाहिए अन्ने नना, जैसे सुषमा बआ लगी सिंदरी गही डॉक्टर नारायण भगत। चले अब टूड़के नम्है एड़पा गही, नम्है एड़पा गही टूड़के जमो टूड़ा तो। नम्है एड़पा जस्टिन एक्का, हाँ मानिम। फिर रई इसन खल्ली अयंग, खल्ली अयंग ने टूड़चकी रई। हाँ, ई जे इन्नेलता अंजेला पुथी रई 1962 नू ऋषिकेश राज नना हेलरकदस, अकय दव। और खल्ली अयंग, खल्ली अयंग इंद्रजीत उराँव। हाँ, मानिम। तो चले नम्है रिवीजन मंजा केरा। अब इसन एरा सिंदरी पुथी डॉक्टर नारायण भगत, इन्नेलता इग्नेस कुजूर, नम्है एड़पा जस्टिन एक्का और खल्ली अयंग इंद्रजीत उराँव, है मला। तो अक्कुन चारों पुथी के नाम, नामे अक्कत केरकत ने टूड़चकी रई अदिन भी। चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर नाम एरदत। इसन नारायण टूड़चकादस प्रदीप उराँवस एरालदन, तो ये नारायण भगत जोड़आ दिम चा, मकले नारायण उराँव भी बुझुरओन कालोन, है मला। तो पूरा जोड़आ चा, काहे कि उराँव और भगत नू भी बड़ी इसन लड़ाई रई, कंफ्यूजन चलरआ लगी। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके, तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके, अदिन कमेंट नना की तेंगना रई, है मला। तो कमेंट नना की तेंगा, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके। ऑप्शन रई कत्थाइन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके संगी बगरो, अदिन कमेंट नन्ना रई। कत्थाइन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। चौथा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना चामोर एकदम। जामोर कमेंट नना संगी बगरो। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके अदिन कमेंट नन्ना रई। तो D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन, और B हूँ बरआ लगी। तो इदिगही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, कत्थडंडी पुथी हिके, है मला, एन्देर पुथी हिके, कत्थडंडी पुथी हिके। अदी चलते बअदन एन कि जमोर एन्नेम लाइव क्लास बरा नीम, और इसन प्रैक्टिस सेट जैसन एन्नेम लआ चितर्रा। होले एन्देर मनो कालो, एदा अभ्यास मनो कालो, अभ्यास। अन्नेम नाम एरदत गुचा, अन्नेम नाम एरदत, पाँचवा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, भुइँहरी, खुटकट्टी, सतपट्टी, अघाक कट्टी, अधा कट्टी बआ ओंगदत। चले, कुँड़ुख़ अद्दी पद्दन एन्देर बअनर, भुइँहरी, खुटकट्टी, सतपट्टी और अधकट्टी। पाँचवा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। पाँचवा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो जमोर कमेंट नना। तो इदी की मानिम उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो भुइँहरी, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गे भी मानिम उतारा बरआ लगी। इदी की मानिम उतारा मनो कालो भुइँहरी मनो कालो। इदी की मानिम उतारा भुइँहरी मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा, मुन्द एरदत गुचा। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। कुँड़ुख़ नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। ऑप्शन रई ओन्द, नाक, मुन्द, पंचे। छठा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। नू हरा तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। तो ईद एवंदा खंधा नू खट्टका रई, मुन्द खंधा नू खट्टका रई, मुन्द खंधा नू है मला। चले, ई मुन्द खंधा नू एन्दरा एन्दरा खट्टका रई, अदिन नीम कमेंट नक तेंगा तो, मुन्द खंधा एन्दरा एन्दरा नू खट्टका रई नम्है हरा तोड़। हरा तोड़ एन्दरा एन्दरा नू खट्टका रई मुन्द खंधा नू, अदिन कमेंट नना तो। कमेंट नना। छठा नंबर की C मनो कालो मुन्द खंधा, तो मुन्द खंधा नू एन्दरा एन्दरा भाग, अदिक नामे नना कमेंट। एवसरना, मझी तल, उम्हे। और निकिम पूनम तिर्की बआ लगी, और निकिम तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है छेक मनो कालो, C मनो कालो, मुन्द खंधा नू खट्टका रई, है मला। अन्नेम नाम एरदत इसन, सतवा नंबर एरा इसन, मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी, मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी, एंड़, नाक, सोय, नय। मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी, सतवा नंबर गही उतारा नना संगी बगरो, सतवा नंबर गही। मन्नेता लेखा बक एवंदा बरन गही मनी। हाँ, अमर उराँवस एवसरना, मझी तल, उम्हे बअर सके दव मानिम। तो एंगा लगे अमर उराँवस गही ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी, एंगा लगे। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो सात गही मनो कालो, मन्नेता बक एवंदा बरन गही मनी, तो ईद एंड़ बरन गही मनी, है मला, एवंदा बरन गही, तो एंड़ बरन गही मनी। अन्नेम आठवाँ नंबर एरदत नाम गुचा, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी। कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी। ओन्द, ओन्द, मून्द, एंड़, पंचे। कमेंट ना। सतवा गे नना बअदन तो, अठवा गे नना बअदन तो छठा गे परेशान। एंगा लगी सच में वीडियो एंग्है ख़ोख़ा ख़ोख़ा तो कहीं मा मा काली एन्ने लग्गा हेलरा एंगा गे। तो कुँड़ुख़ नू गनिया एवंदा बरन की मनी, गनिया यानी गनिया मने एन्दरा मनी संगी बगरो कमेंट ना। गनिया मने एन्दरा मनी अदिन कमेंट नक तेंगा। गनिया मने एन्दरा मनी अदिन कमेंट नक तेंगा संगी बगरो। सुषमा टोप्पो ओन्द गनिया और बग्गे गनिया बआ लगी अकय दव। गनिया एंड़ बरन की मनी। वीडियो अन्ने दव ती मल एथरआ लगी। हाई क्वालिटी बढ़वा मोबाइल गही। माकले तो फिर एंगा गे बढ़वा गे लगो क्वालिटी। अक्कुन दव एथरआ का मा तनी मनी तेंके। अमन उराँवस गनिया मने वचन। अकय दव जम्मुर गही अक्कुन बरचा उतारा, इन्नुम तेन उतारा एरा बेद्दा लक्कन। तो अकय दव नीम जम्मुर बढ़िया बुझवाना गही चिहुट नंजकर। तमिल। प्रेम मनी अक्कुन एरा लगी, एरा लगदन एन। अन्नेम नवा नंबर एरदत संगी बगरो, नवा नंबर। कुँड़ुख़ नू करिचका बक एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू करिचका बक एव गोटंग मनी। पंचे, सोय, सय, मून्द। तो नवा नंबर गही मानिम उतारा एदन मुकालो कमेंट ना। कुँड़ुख़ नू करिचका बक एवंदा गोटंग गही मनी। कुँड़ुख़ नू करिचका बक एवंदा गोटंग मनी। पंचे, सोय, सय, मून्द। इन्द्रा मला बअर करदस। तो कुँड़ुख़ नू करिचका बक गही एवंदा गोटंग मनी, तो ईद मून्द गोटंग मनी संगी बगरो, तीन गो मनी है, मतलब एवंदा डाँड़ा मनी, तो तीन गो मनी। अन्नेम इसन एरा 10वाँ नंबर एरदत संगी बगरो, 10वाँ नंबर नाम एरदत, उइजी पिंजका गही डाँड़ा ए गोटंग मनी। 10वाँ नंबर नू रई, उइजी पिंजका गही डाँड़ा ए गोटंग मनी। दोय, दोय, मून्द, अख, नय। 10 नंबर गही मानिम उतारा एदन मुकालो कमेंट नना रई। उइजी पिंजका गही डाँड़ा ए गोटंग मनी। अख, अख बरआ लगी एरालदन एन, निम्है C बरआ लगी जम्मुर गही। सो अकय दव संगी बगरो, उइजी पिंजका यानी सवरना है, मला इदिक मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 11 नंबर एरदत नाम, नन्ना एवंदा किसिम गही मनी संगी बगरो। नन्ना एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। नन्ना एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। कमेंट नना संगी बगरो चाँड़े। नन्ना एवंदा किसिम गही मनी। 11 नंबर गही मानिम उतारा एदन मुकालो कमेंट नना रई। तो 11 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। नन्ना एवंदा किसिम गही मनी, तो ईद एंड़ बरन की मनी 11, मतलब दो प्रकार की मनी है मला। अन्नेम नाम 12 नंबर एरदत संगी बगरो, 12 नंबर, नन्तुद गही एवंदा छौ मनी, नन्तुद गही एवंदा छौ मनी, अदिन कमेंट नक तेंगा, नन्तुद गही एवंदा छौ मनी। ऑप्शन रई पंचे, सोय, साय, अख। नन्तुद गही एवंदा छौ मनी। तो 12 गही एरालदन एन, C बरआ लगी एरालदन 12 गही। तो 12 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो, एवंदा गोटंग छौ मनी, तो ईद मनी सात गो मनी है मला। सात गो मनी। अन्नेम इसन एरा, इदिक तो मानिम उतारा मनो कालो, साय गो मनो कालो 12 गही, अन्नेम 13 गही नाम एरदत संगी बगरो, 13 गही, राना परिया गही एवंदा छौ मनी, तेंगा, राना परिया गही एवंदा छौ मनी, राना परिया यानी, हाँ, वर्तमान काल। नाक, सोय, अख, दोय। राना परिया गही एवंदा छौ मनी, अदिन कमेंट नू तेंगना रई जामोर गे। और जामोर एक बार लाइक ननके चिके संगी बगरो। जामोर एक बार लाइक ननके चिके, पैरी पैरी हड़कचकच के रहचकन लाइक नन्ना के चक्कर नू। और नीम बरदर और मोदरदर खदर। राना परिया गही एवंदा छौ मनी, तो निम्है बरआ लगी नाक, नाक, नाक बरआ लगी एरहर कदर, यानी चार प्रकार की मनी नीम जामोर अख़दर है मला, इदिक मानिम उतारा मनी, तो चार प्रकार की मनी है मला, नाक प्रकार की मनी। अन्नेम नाम इसन एरदत फिर से एरा, बरना परिया, बरना परिया गही एवंदा छौ मनी, नाक, मोद, अख, पंचे। बरना परिया गही एवंदा छौ मनी, नाक, मोद, अख, पंचे। तो 14 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। बरना परिया गही एवंदा छौ मनी, नाक, मोद, अख, पंचे। 14 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। बरना परिया गही एवंदा छौ मनी। सुषमा गही मोद बरआ लगी, अमर उराँव B मोद नहर कदस। दुआ रहचा सर। एन्दरा एन्दरा कमेंट नन्दर नीम। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, B मनो कालो, एवंदा छौ मनी, तो मूंद गोटंग छौ मनी, तीन गो मनी, है मला, इदिक मानिम उतारा B मनो कालो, मूंद गो मनी। अन्नेम नाम इसन एरदत 15 नंबर, लील खोरा ख़ेख़ेल पुथी, लील खोरा ख़ेख़ेल पुथी, एन्देर पुथी हिकी, कत्थ ख़ीरी, कत्थ टूड़, कत्थ डंडी, डंडी। तो 15 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो, 15 नंबर गही। लील खोरा ख़ेख़ेल पुथी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 15 नंबर गही D मनो कालो एरालदन, जे जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी है, मला इदिक मानिम उतारा मनो कालो D, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिकी, तो ईद डंडी पुथी हिकी, है मला, इय्या एवंदा डंडी रई 2660 गो, इदी ने टूड़चकी रई, लील खोरा ख़ेख़ेल पुथी, तो W.G. आर्चरस, है मला, इदी ने टूड़चकी रई, तो W.G. आर्चरस, निमक जम्मुर गे याद नन्ना ले होनर, मेद्दो नू ओक्ताना ले होनर रई। W.G. Archer 2660 गोटंग डंडी रई, एका ईस्वी चान नू बीड़रकी रई, तो 1940 ईस्वी चान नू बीड़रकी रई। अके दव, अन्नेम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, 30 गो तक मेन्ता कालोत, और हुरमी सेब्बा मेन्ता रई, तो मुंजरो काला है मला। तो बंचका रई एन्नेम और एकदम नीम स्पीड कमेंट नन्ना, स्पीड कमेंट नन्ना और नम्है एन्नेम मुंजरो कालो चाँड़े चाँड़े। चले एरदत नाम गुचा 16 नंबर एरदत। नगस गही सहाड़ा ने ननी, नगस गही सहाड़ा ने ननी। ऑप्शन रई पुजरस, महतोस, पेल्लो कटवार, ओहदारस। तो ओन्द खेमा फिर नन्ताचकन संगी बगरो, आ बाकी तो गलत बरचकी चा, लेकिन अक्कुन गलत मल बरना चाहिए। निम्है अक्कुन एन ऑप्शन बढ़िया से एरदोन एन कि नीम एन्दरा उतारा नना हेलरकदर से। नगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कटवार, ओहदारस। तो जम्मोर का हनी कमेंट नना अक्कुन। नगस गही सहाड़ा ने ननी। पुजरस, महतोस, पेल्लो कटवार, ओहदारस। तो एन अक्कुन लग्गा लगी जम्मोर कमेंट नना बाचकन, नीम इल्चकर केरकर का, नेखय हूँ कमेंट मल बरआ लगी। तेरी के एन्ने एकासे मनो। तो नगस गही सहाड़ा ने ननी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो 16 संगी बगरो, पुजरस नन्दस। ने ननी, पुजरस नन्दस। इद तो मोरो इजी रहचा। इन्ने लगतो होले नीम इल्चर कालोर, इसका मतलब एरलदन एन। चले, और उसके बाद 17 नंबर एरदत संगी बगरो, 17 नंबर, 17 नंबर नाम मेन्ता एरदत, सिनगी दाई ने रहचा, सिनगी दाई ने रहचा। उषा की खाली नेट स्लो चलरआ लगी का, एंग्है तो मिस्ते प्रॉब्लम रई। एंग्है तो इसे प्रॉब्लम मल्ला। एंग्है गुस्ते प्रॉब्लम रओ होले निम्है जम्मोर गही प्रॉब्लम मनो पाकेन। तो सिनगी दाई ने रहचा, पेल्लो कोटवार, महरा आली, गीतारू, कुँड़ुख़ सेनापति। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ सेनापति, जे निम्है जम्मोर गही मानिम भी उतारा बरचा और उतारा मा हूँ बरआ लगी है मला। तो नीम एंगा लगी नीम झुपआ हेलरकर दर लग्गा हेलरकी रई। पेल्लो कोटवार एन्दरा नन्दस, सरोज कुमारी बआ हेलरकी रई। पेल्लो कोटवार जैसे नीम एन्ने बआ ओंगदर की हॉस्टल नू रात रअनर एकसन पेल्लर गही हॉस्टल रात रई, अइय्या पेल्लो कोटवार मन्नर जे आद सीनियर रात रई, है मला, अस्ता देख रेख, हॉस्टल की देख रेख नना गे आद सीनियर रात रई। जो कोटवार मन्नर, अबड़र बॉयज हॉस्टल गही हन्नी रात रअनर, मेन रात रअनर, सीनियर रात रअनर, है मला। तो ई पेल्लो कोटवार तम्है गर्ल्स हॉस्टल गही लड़की गही तरला, पेल्लो तरला गही आद सीनियर रात रई। अन्नेम नाम एरदत गुचा 18 नंबर नाम एरदत संगी बगरो, 18 नंबर, धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी, धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी। मुंडा जाति, उराँव जाति, लोढ़ा और महली। तो धुमकुड़िया एका जाति मझी नू मनी। ऑप्शन रई मुंडा जाति, उराँव जाति, लोढ़ा जाति और महली जाति। धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी संगी बगरो। तो 18 गही एरलदन B बरआ लगी ढेर बग्गे संगी बगर गही। धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही मानिम उतारा सुषमा टोप्पो गही उराँव बरआ हेलरकी रई B। तो मानिम उतारा मनो कालो इदी गही नम्है B मनो कालो संगी बगर, उराँव जाइतर गही मझी नू मनी है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो उराँव जाइतर गही मझी नू मनी। अन्नेम नाम इसन एरदत संगी बगरो, 19 नंबर नाम एरदत गुचा, 19 नंबर नाम एरदत। एका परब नू जवा खोपनर, इंटरेस्टिंग चीज बरचा, एका परब नू जवा खोपनर। ऑप्शन रई, खद्दी परब, सोहराई, करम, परब। 19 नंबर कमेंट ना, एका परब नू जवा खोपनर, है मला, एका परब नू जवा खोपनर। अदिन कमेंट ना, खद्दी परब, सोहराई, करम, बंदाई। 19 नंबर, एका परब नू जवा खोपनर। करम परब, अकय दव, नंदिनी बरआ लगी करम परब, सुषमा करम, अमर उराँव 19 गही C। तो मानिम करम परब नू जवा खोपनर, है मला, जे जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 20 नंबर एरदत संगी बगरो, 20 नंबर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर, पेठ कानर, एन्देर कानर संगी बगरो, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, फग्गु ती पहिले। हाँ, पूनम तिर्की बआ लगी, करम परब नू जवा हूँ खोपनर संगी बगरो, है मला। करम बरना ती ओन्द हफ्ता पहिले जवा हूँ खोपनर, है मला। तो सेंदरा बरआ लगी। जैसी एक्का सेंदरा। तो फग्गु ती मुन्द एन्देर कानर, तो सेंदरा कानर संगी बगरो, सेंदरा, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 21 नंबर एरदत संगी बगरो, 21 नंबर, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा कानर। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा कानर संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगा। ऑप्शन रई, 12 बछर, 20 बछर, 15 बछर, 5 बछर। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा कानर संगी बगरो, अदिन कमेंट नना रई, 12 बछर, 20 बछर, 15 बछर और 5 बछर। तो 21 नंबर गही मानिम उतारा एम कालो संगी बगरो 12 बछर। इदिक मानिम उतारा एम कालो 12 बछर नू कानर, है मला। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा कानर, तो 12 बछर नू, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 22 नंबर एरदत, अन्नेम नाम 22 नंबर एरदत, जतरा टाना भक्तस गही यानी कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। जतरा टाना भक्तस गही कुन्दुरना यानी जनम एका पद्दा नू मंजा। ऑप्शन रई, टोटो पद्दा, बिसनपुर चिंगरी पद्दा और बिसनपुर ता सातो पद्दा और करौंदा पद्दा। एन्दरा एन्दरा दिघा दिघा कमेंट बरचकी चा पोल्लकन एरा। निकले छामा बअदन। 12, 22 गही B बरओ बआ हेलरकदर नीम। तो 22 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। जतरा टाना भक्तस गही एका पद्दा रहचा, तो बिसुनपुर ता चिंगरी पद्दा रहचा। अन्नेम नाम 23 नंबर एरदत संगी बगरो, 23 नंबर एरदत, पच्चो, हाँ, अमर उराँवस बआलदस, जतरा टाना भक्तस बिसनपुर ता चिंगरी पद्दा ता तलदस। अकय दव मानिम ढेर खोआ दिघा नंजस कमेंट। 23 नंबर, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर, अदिन कमेंट नक तेंगा। ऑप्शन रई, असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो, माघे चंदो। पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। तो 23 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो। 23 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, A मनो कालो। एका चंदो नू मनाबानर, तो असार चंदो नू मनाबानर। एका चंदो नू मनाबानर, असार चंदो नू मनाबानर। अन्नेम 24 नंबर एरा संगी बगरो, 24 नंबर एरा, जेतअम उजी पिंजका एकदा तली, तेंगा। जेतअम उजी पिंजका एकदा तली, तेंगा संगी बगरो, आसिम, हूसिम, एकअम, ईसिम। जेतअम उजी पिंजका बक एकदा तली। आसिम, हूसिम, एकअम, ईसिम। तो 24 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। हाँ, पूनम तिर्की बआ लगी पच्चो करम असार चंदोन मनवानर। सुषमा टोप्पो गही आसिम बरआ हेलरकी रई। जेतअम उजी पिंजका बक एकदा तली। तो ई 24 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। जेतअम उजी पिंजका यानी अनिश्चयवाचक, है मला, जेतअम उजी पिंजका यानी अनिश्चयवाचक एकदा तली तो एकअम मनो कालो, इदिन मानिम उतारा मनो कालो एकअम। C मनो कालो मानिम उतारा। अन्नेम 25 नंबर एरा संगी बगरो, 25 नंबर एरा, अबदा तिख़िल गही चोप्पा मल्ला, एन्दरा हिके? अबदा तिख़िल गही चोप्पा मल्ला, एन्दरा हिके? बेक, उसंगी, कूम, केड़ा। कूम, केड़ा। तो 25 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। अबदा तिख़िल गही चोप्पा मल्ला। अबदा तिख़िल गही चोप्पा मल्ला। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो एका संगी बगर दिम नीम BA नू रअदर होले संगी बगरो, नेकिम एका संगी बगर दिम BA नू रअदर होले यस नना की कमेंट नना, और होरमर कंपटीशन वाला रअदर होले नो नना। है मला, नेकिम BA नू रअदर होले यस नना की कमेंट नना, और नेकिम होरमर कंपटीशन वाला रअदर होले नो नू कमेंट नना संगी बगरो। ओन खेमा एरदन, एवंदा आलर BA नू रअनर। यस नू कमेंट नना, यस नू। सुषमा तो नो बाचा, कंपटीशन की तैयारी नना लगी, नीलिमा भी नो कंपटीशन की, नंदिनी भी नो कंपटीशन तैयारी, तीन जना। ने ने BA नू रअदर, उषा BA नू रई। नो, अमारस भी कंपटीशन, सुकुल नू भी कंपटीशन। और किरण कुमारी नो, आर भी कंपटीशन की तैयारी मना की एरा हेलरकदन, यानी जम्मोर की कंपटीशन रई, है मला। तो कंपटीशन रई तो ये टेंशन मल्ला होना, नो। सरोज कुमारी, ईद भी कंपटीशन, अमारस की कंपटीशन, पूनम तिर्की भी कंपटीशन। अकय दव, मतलब, इदिन अक्कुन मेन्ना की सबसे मेन मतलब इदिन रहचा संगी बगरो, कहे कि मला, एन क्वेश्चन ईरका रहचकन या ईद भी रहचा, अबदा तिख़िल गही चोप्पा मल्ला एन्दरा हिकी, तो ईद एन्दरा हिकी तो अक्कुन नीम एकासे ने हूँ गलत मल नंजकर, नेकिम नंजकादर गलत, ने हूँ मल नंजकादर, होरमर मानिम उतारा नंजकादर, अबदा तिख़िल चोप्पा मल्ला एन्दरा हिकी, तो बेक। तो जूली मिंज ईद भी अक्कुन हन्नी नू रई, मतलब हन्नी की तैयारी नना हिकी जूली कुमारी। फिर अनिल उराँव, यस, बआलदस आस BA नू रअदस, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत और इन्ना ता लास्ट मेन्ता इबड़द दिम मन्ने वाला संगी बगरो। तो नीम चले अन्नी तेंगा 26 नंबर गही ओन्टा आलस गही नाख़ गोटंग खेड्ड। एन्दरा मनो कालो कमेंट नक तेंगा, ओन्टा आलस गही नाख़ गोटंग खेड्ड। ओ उषा भी BA नू रई, है मला। अकय दव कत्था। या 26 नंबर कमेंट नना, ओन्टा आलस गही नाख़ गोटंग खेड्ड। नो, पहें एरा लगदन बग्गे तो बग्गे आलर होरमर कंपटीशन तैयारी ननर कालर। तो ने ने कंपटीशन तैयारी नन्दर अबड़ारिन बओन चिओ संगी बगरो कि लाइव खेवा डेली डेली नीम बरआ, है मला, डेली डेली प्रैक्टिस नन्ता हेलरकदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो ओन्टा आलस गही नाख़ गोटंग खेड्ड, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B, खट्टी मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो खट्टी मनो कालो। अन्नेम 27 नंबर एरदत, एकदा बक बग्गे गनिया वचन तली। एकदा बक बग्गे गनिया यानी वचन तली। ऑप्शन रई, एन टूड़दन, एम टूड़दम, नीन टूड़दय, होरमर कानर। तो एकदा बक बग्गे गनिया वचन तली तेंगा। 27 नंबर की मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 27 गही एम, एकदा बक बग्गे गनिया वचन तली। तो इदी मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, एम टूड़दम, है मला, एम टूड़दम इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो इसन एरा। 28 नंबर एरदत नाम, 28 नंबर, एड़पा खटुरना बै तुरा गही माने तेंगा। एड़पा खटुरना बै तुरा गही माने तेंगा, खटुरना तुरा गही माने तेंगा। जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल ती रअना। एड़पा खटुरना बै तुरा गही माने तेंगा संगी बगरो, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल ती रअना। तो अकय दव 28 गही पूनम तिर्की बरआ लगी एरा हेलरकदन, जुदा मन्ना, जे कि मानिम उतारा रई, नंदिनी गही भी जुदा मन्ना मानिम उतारा रई। फिर उसके बाद नाम 29 नंबर एरदत संगी बगरो, 29 नंबर, ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका। एन्दरा हिकी कमेंट ननके। प्रभतिया लकड़ा अक्कुन यस रई, यानी आद हूँ BA नू रई। और अक्कुन ख़ोख़ा ख़ोख़ा कमेंट बरआ लगी, है मला। तो इदी ही एन्दरा मनो कालो, ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका, इदी गही मानिम एन्दरा मनो कालो, खोट्टा मनो कालो, जे कि निम्है मानिम उतारा बरआ लगी अकय दव संगी बगरो। अन्नेम नाम एरदत गुचा 29 नंबर, 29 नंबर भी ईरका चिकत, 30 नंबर गही भी कमेंट नना दिम चिआ संगी बगरो, 30 नंबर गही टटखा मन नू खेसो गमछा। एन्दरा मनो कालो इदी उतारा कमेंट ना, टटखा मन नू खेसो गमछा। टटखा मन नू खेसो गमछा, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई जमुर गे। टटखा मन नू खेसो गमछा, मरिचा, ततर, किचरी, पेट। और जैसी एक्का मरिचा बअर की रई और जमुर कमेंट नना संगी बगरो। इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो मरिचा, जे कि जमुर गही मानिम उतारा रई, सुषमा टोप्पो मरिचा गही छापा भी तैयार की जमुरिन। तो अकय दव एन्ने नू एरा लिटिल आयुष अंशु डेली डेली क्लास ज्वाइन नन्दस, सुषमा भी डेली डेली क्लास ज्वाइन ननी, नंदमनी भी डेली डेली क्लास ज्वाइन मनी। जैसे कि एरा हेलरकदन एकासे संगी बगरो, नीम 15 से 20 जना आलर रअदर जे डेली डेली क्लास ज्वाइन नन्दर, और एन निमन तेंगा चालदन निम्है तैयारी बअके दव रई, अगर एन्नेम और चलते रहचा मा 2 महीना तक अक्कुन देरी रई, अन्नेम होले एन्नेम रहचकर मला होले निम्है भी 100 नू 100 नीम सही नना की बरओर है मला। अक्कुन एन कम से कम 27-28 तारीख उल्ते जे नम्है खल्ली अयंग पुथी पढ़ना रई, बचना रई, नाटक रई और फिर डंडी गुट्ठी रई, अदिन स्टार्ट ननोन संगी बगरो 27-28 तारीख ती अदिन स्टार्ट ननोन है अदिन अबड़न। और फिर 10-15 दिन नू अबड़न भी एन मुंजोन चिओन। लाइव खीरी नाटक वाला लाइव पढ़ता की बचता की मुंजोन। तो अदी के लिए भी तैयार रखिए, 27-28 तारीख उल्ते स्टार्ट, 28 तारीख उल्ते स्टार्ट ननोन है मला अदिन 28 तारीख उल्ते। और बग्गे ते बग्गे संगीर गुसन भी शेयर ननके संगी बगर गुसन भी। अबड़र एन्देर नन्ना लगनर, कुँड़ुख़ बचता गे नेह मल्लर बाकी एन्देर नगपुरिया होआ हेलरनर है मला। और नगपुरिया होअर की नगपुरिया बचअर की नगपुरिया कछनखरआ हेलरनर। तो फिर एन्ने एकासे मनो। अदी चड्डे नीम बग्गे ते बग्गे संगी बगर गुसन भी शेयर ननके, अबड़ारिन कुँड़ुख़ होआ बाके, कुँड़ुख़ ओनस होआ बाके, और अबड़ारिन कुँड़ुख़ टूड़ा बचआ गे नीम आगे ओन्दरके, अबड़ारिन तेंगके का कुँड़ुख़ बचना मनो। नी तो होरमर जे नेकन भी मेने बहाना खाली ओ, सुषमा गही कत्था नू थोड़ा सा डाउट रई। ठीक रई, कमेंट ननय। इसन ओन्टा झनर मल्लर, इसन 10 झनर, 10 झनर एन्दरा 30 झनर रअनर, जे तीसों झना मिलरअर की आ डाउटन क्लियर ननो चिओर, ले और सेब्बा मनो कालो। चले कमेंट नना चिई, एन्देर नू डाउट रई निमा गे कमेंट नना चिआ, नेका गेम फिर डाउट रई अबड़र भी। अमर उराँव बआलदस दव माखा सर, धइन बअदन बअदन बआलदस दव माखा। और सुषमा टोप्पो एन्दरा डाउट रई कमेंट ननके। तो जम्मा संगी बगर गे एन्नेम बचते रअना संगी बगरो, टूड़ते बचते रअना रई। और नेका गेम एन्दराम डाउट गुट्ठी रओ होले कमेंट नना चिअना रई, एन्ने इसन कमेंट नू सॉल्व मा बरई या रिप्लाई मा चिअदन, होले ग्रुप नू भी शेयर नन्ना रई, है मला। दव माखा नीलिमा टोप्पो बआ लगी। तो निमा गे ग्रुप भी एन कमचकन चिकदन, टेलीग्राम ग्रुप रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल। हाँ, सुषमा टोप्पो बआ लगी का बस बचना मनो। हाँ, एकदम दव कत्था। बचना मनो, बचोर मला तो होरमी डाउट क्लियर मनो कालो, और जे डाउट मल क्लियर मनो होले टेलीग्राम ग्रुप नू अक्कुन एरालदन एन, अब 300 आलर नीम अंड़सने वाला रअदर, है मला। दव माखा, दव माखा बआलदस, तो दव माखा, तो अब ई अबड़ा ग्रुप नू नीम चार चुपोर नन्ते रआ, कत्था कछनखरते रआ, सवाल उठी मेनते रआ, है मला, देखिए यूज मन्ना चाहिए बढ़िया से। और ई कुँड़ुख़ नम्है बरकआ गे, जमोर तेंगा गे, इबड़ा जे चैनल नू एन अक्कुन कुँड़ुख़ बचतार कदन तो जमोर गुसन शेयर नना और बाकी वीडियो गुट्ठी एरा ही बिड़ान अख़आ कुँड़ुख़ कछनखरआ गे सिखरआ। इन्ने बाकी निमा गे प्रोत्साहित नन्ना रई अबड़न होरमर, है मला। तो ठीक अन्ती जमोरिन होरमर लाइक ननके चिके खेवा और जमोरिन बओन की फुटबॉल फॉलोवर जोहार सर जी बआलदस जोहार और क्लास गा मुंजा काला हेलरकदर हने नीन बरआ हेलरकदय। तो नम्है पैरी ता क्लास उषा दव माखा, सुषमा दव माखा और पूनम तिर्की भी दव माखा। नम्है पैरी ता क्लास रओ संगी बगरो 5 AM नू क्लास रओ, है मला। पैरी ता क्लास रओ नम्है 5 AM नू। सो लाइव बरके जमोर दव माखा का नम्है 4:30 ती उइयोर, 4:30 ती उइदन ले एरदन नीम जमोर बरआ मा बरदर, फिर एंग्है मोटिवेशन डाउन मनी काली। कुमारी बआ लगी का हॉस्पिटल नू तंग्है दई रई, अन्नु भी आद लाइव क्लास नना हेलरकी रई, अदी चलते धइन बअदन। इदिनुम बअनर और एन्ने नीम नलख नन्ते कमेंट ननी, मतलब बचदर, टूड़दर। तो एन्देर नन्ना रई निमा गे एन्ने इदिन कमेंट नन्ना रई, इदी करे एन्देरा लग्गी एंगा मोटिवेशन लग्गी, मतलब मोटिवेशन ख़क्खरी का एंग्है चलते 10 गो आलर गे एन एन्देर गे डिस्टर्ब ननोन, अबड़ा जे टूड़नर बचनर रेगुलर, अबड़न एन्देर गे एन स्टॉप ननोन, बअर की एन भी एकासे भी लाइव क्लास एन ओन्दरदन, है मला। अन्नेम नीम भी टूड़ू बचू रअदर, रसका आल रअदर टूड़ा बचआ गे, या तो हॉस्पिटल नू रअदर, या असन चैसन रअदर, और अन्नु भी नीम क्लास एरदर, है मला, मतलब बेड़ा सिरे क्लास एरदर, बअर की एंगा भी लग्गी कि एन भी दव कुना निमा गे क्लास चिओन। तो एन्ने नीम मेहनत नना नना पढ़ार करदर तो इदी खंजपा जलूर ख़क्खरो संगी बगरो, बस एन्नेम लक्कर रअना रई। मेहनत एन्देर हूँ मेहनत बेकार मल काली। है मला, एन्देर हूँ मेहनत बेकार मल काली। तो पहले तो नम्है क्लास रओ 5 बजे तो रओ, है मला। नंदिनी कुमारी दव माखा, दव माखा बढ़िया से दइन चाड़े फाड़े, चाड़े गुट्ठी ठीक ननके। और फिर अस्ते कुना एड़पा ता क्लास मनो होले और दव मनो। सुषमा बआल नीन बढ़िया तो उठो सर। हाँ, तो जैसी बात रई तो 5 बजे होरमर तैयार रखे संगी बगरो, नी तो कत्था नम्है एन्ने हूँ मल मुंजरी। लिटिल आयुष, दव माखा, दव माखा जमोर संगी बगरो।